जबाबदारी पयल्या दोळ्यांनी आवय उतोर आयकतो संतोषाची किरणां फुट्टात काळजांनी आवयच्यो काणयो आमी आयकल्या कितल्योश्योच ह्या कानांनी ही काणी एका निर्भागी भुरग्याची आयकोन दोळे परत दुखांनी कात्या बादाईवा हें चेडूं एके आवयक राशाक जल्मलेलें आवयन ताच्या तें जल्मतानाच ताका सोडून दिलेलें 17 वर्सां एके ऑर्फनेजान फामिली बोगोर तें वाडलेलें गुन्यांव जायत कसलो रूपकार ताका नासलो आवयन पयस केलेलें कात्या वाडटाना जिविताक आपल्या शिणोन रडटालें कित्याक जल्माक हाडलें देवा म्हाका रूपकार नासलेलें एक दीस तरी म्हाका म्हजे आवयक दाखय निमणें तिका पळोवन तरी मोत्तेलें ताचें दूख पळोवन ऑर्फनेजान वडिलाचें काळीज दुखवलेलें ताचे आवय कशी सोदून काडून वडिलांनी येवजिलेलें Russian TV show कात्याचे आवयक सोदून काडटा त्या शोवाक कात्याचे फामिलीक येवंक आमंत्रण धाडटा 17 वर्सांनी आपले फामिली पळोवंक बाग मेवले म्हूण कात्या रडटा त्या शोवाक सोबे बाजार कात्या सोवे आयकात कितें घडटा ओजापाची गजाल कात्याक आनी तेग नॉर्मल भाव आसलेले कात्याची आवय बापूय आनी तेग भाव शोवाक हाजीर जालेले सगल्याचे दोळे कात्याचे आवय निड्डुखायेन पळयताले एके वाटेन कात्याचें दूख पळोवन लोकांचे दोळे दुखांनी भरलेले आवयक पळयतच कात्याचे काळजाक संतोष भोगलेले आवयची उतरां शोवाक आयकोन सगळे घुस्पोलेले आवयन सांगलें ताचो रूपकार सारको जाल्यारूच ताका उदिकार मेवतले लातूर ते फामिलीन नाका हें आयकोन कात्याचे काळजाक पाले तोपलेले 17 वर्सांनी पासून पोत्तून रिजेक्ट कोत्ता ते पळोवन आजी आसलेले रडटाले
सर्जरी करून नवो उपकार दिवं येता अशें शोवाक सांगता फामिली आशेलेले कातया प्लास्टीक सर्जरी करूंक फुडें सोदता पूण नशीब ताका सांगत दिना सर्जरी कोत्ताना बाबडे खात्या सोंपता 17 वर्सांनी एक सुरकोण बघून ते आवयक मेवलेले एक पावटोरी आवयक पळोवन मोद्देले जाय घोडे उलोयलेले एके आवयचे काळी इतलें दारूण आसत म्हूण कोणें जायी चिंतलेले देवान दिलेले खात्या ते आवयक फावो नासलेले पांगूळ भुरगीं कितलीं आश्रामांनी तांणी कसले पाप केलेले तुज्याच रोगताचे 9 म्हयने कुसव्यान आसले सांबावलेले दोरेक जीव देवा थंय येता म्हूण मेवता उतरान आसा बरयलेले सालाम त्या आवयक बापायक तांणी आपणायलेली आसात जें देवान दिलेलें अनाथ करूंक चिंतिनाका ओ भांग